प्रियाय नमः। ओं वेदप्रियाय नमः। सकलकण्टकदोषनिवारणार्थम् आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां पूर्वे घण्टारवं भक्त्या देवतावानलाञ्जनं नादशब्दामयं घण्टाकुरु विघ्नोपहारिणी पूजयतस्त्रमन्त्रेण देवतावानलाञ्जनं श्रीगुरुदेवताभ्यो नमः। जय घण्टानादं कृत्वा हरः ओं वन्दनं शान्तवीराय गुरुरूपाय मङ्गलं सत्याय सुचरिताय शान्ताय शुभमङ्गलं गुरवे सर्वलोकानां विशुदे भवरोगिणां जये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः गुरुदैवात्परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। ओं गणनाथ सरस्वतीं रविशुक्र बृहस्पतिं पञ्चयतां समस्वरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तते यस्यो नामरूपाभ्यं या देवी सर्वमङ्गलां तयो सन्तनाथ भुङ्गां सर्वतो जयमङ्गलं सर्वदा सर्वकारेषु नास्ति तेषां मङ्गलां येषां गुरुस्तु भगवान् मङ्गलायतनं शिवः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा इति इष्टदेवतां ध्यात्वा ओं शिव शिव शंभो राज्ञेय प्रवर्तमानस्य अद्यब्रह्मणो द्वितीयपरार्थे श्वेतवरः कल्पय्य वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरुदक्षिणदिग्भागे शैशरस्य पश्चिमा प्रदेशे कर्णाटकदेशे व्यावहारिका चान्द्रमानेन शालीवांशके भवपादि षष्ठी संवत्सराणां मध्ये श्रीमण्डपाशालीवांशकीय प्रभावनाम संवत्सरीय उत्तरायणीय अधिकज्येष्ठमासीय कृष्णपक्षीय शिवपदमासरिक्तायां शिवनाम योगे शिवनाम करुणेय एवं गुणविशेषणविशिष्टायाम् अस्यां शिवतिथौ श्रीमद्वीरसेवनवात्सल्य सत्भक्तसम्पन्नानाम् आदौ वीरमाहेश्वराणां जन्मनक्षत्र जन्मराजो जातस्य यूरोकिड्स् स्कूल् नामधेयस्य तस्य सर्वेषां नौकर सह कुटुम्बवर्गाणां शिष्यवर्गाणां विद्यार्थिवर्गाणां मम कायक वाचक मानसिक ज्ञात सकलकण्टकदोषनिवारणार्थं क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुरारोग्य सकलैश्वर्याभिवृद्ध्यर्थं ये ये ग्रह अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां गृहाणाम् अत्यन्तसौभाग्यार्थं सद्विद्या सद्बुद्धि सम्पादनपूर्वक श्री कुमारेश्वर महास्वामिना माधव श्रीमद्गणलिङ्गचक्रवर्तीय शान्तवीरप्रखादिक्षर कृपाकटाक्षे श्रीरक्षेय सदाकालसिद्धिपूर्वक प्रतिवर्षद प्रतिप्रकारेण महालक्ष्मी महासरस्वती महागणपति पूजापूर्वक महं कर्मकारेशीय इति संकल्प्य यस्यो नामरूपाभ्यं या देवी सर्वमङ्गलां तयो सन्तनार्थभुङ्गां सर्वतो जयमङ्गलं जयमङ्गलं जय नमः पार्वतीपतिशिवार महादेव। कर्मसाङ्गता पूर्णप्रसिद्ध्यर्थं पूर्णफलन्यासे विनियोगः इदं फलं मया देवा स्थापितं तु कृतस्तव तेन मे सफला उत्तरभवे जन्मनि जन्मनि।